हाँ जी, राम राम जी। के कमा रे हो? ठीक ठाक हो सारे? तो आज की वीडियो शुरू हो रही है तड़के तै, गोगा आले दिन की है या। तो वीडियो तो बना के ल्याई थी गोगे की भी, वा फिर या वीडियो घणी बड्डी होगी, उसमें ऐड कोनी करी, उसनै तड़के आली में ऐड करूँगी। तो धोक धाक मार के आया, पाछे की है, फिर रोटी टुका करण लाग गे थे। ये पूड़े जो पहले तार के लेगी थी ना, वो चून बच रहा था, गोगे पै लेगी थी, तो वो भी मिला दिया इसके में, और भी बना दिए। मखा भाई के बनावां, पूड़े रोटी? बोले पूड़े तार ल्यो। तो ले चल, मखा पूड़े बना लेंगे। त्योहार का दिन सै, बढ़िया मौसम हो रहा था, बरसा तो कोनी, फिर न्यू आण नै हो रहा था, जम्मा ही घुट्या खड़्या था, आया कोनी। फिर एक बार तो न्यू करी थी, मखा धोक मारण चालूं, के करूं, कदे मखा मींह में आ जा कित, साले रपटण भी भय लागे। बोले देखी जागी, चाल। मखा कई दिन हो गए, जूं भी जाई गोगे पर, चालां आज तो मखा। तो धोक धाक मार आए थे, आके फिर लागी थी पूड़े तारण के। तो उरला चूल्हा के बेरा ना के हो जा, के गोसा लागे, के बा तो चाल पड़े रह्यो, के बा को चाले ना, मंदा हो जा जम्मा ए, अर के बा ठीक चाल पड़े। तो इस पर उरला ही पर तारने पड़े। अरे थोड़ा सा फिर यो परान हो गया, कुण में तो हाथ सा लफा के न तारने पड़े ये। अर पलटा टोया, शुरू में तो आया था आया, ऊपर तो स्लैब पर चढ़ गई तो मेरे तो लिए जान, चढ़ना कोनी। अर एक मुड्ढी सी सो उस पर खड़ी होगी, देखूं तो उस पर सही कोनी आया, वो काठ आला आया था गया, तो काठ आला पन्ना कोनी, उस तै पूड़े कोनी पलटे जा। एक काठ का सै, दो लोह के सै, दो स्टील के हैं। अर मेरा फिर यो एक बड़ला लोह आला फेर थ्याया, दूसरा फेर कोनी थ्याया, छोटला। अर इसने भी हाथ तोड़ दिया जमा कती। अर दाऊं सूं घाट सी रसाई आई इसमें भी, बड़सर कोनी आई। फिर भी मखा चलो लेकर आएंगे घाट बाद। चल गया काम फिर। तो ये पूड़े पाड़े तार की न, अर खा की दादी ताई दिया था साहिल सरो में, फिर खुद न खा लिए थे। फिर तार तुर की मन्नै खा लिए थे, सारे न गेले गेले खा लिए थे आज तो। ना तो धरे रहा करां, क्यों आज बाहर बुर की तक गए कोनी, आड़े थे सारे। अर फिर अपना लागी थी जो सब तै घणा काम करूँ उस पर, आराम करण पर। कासण मांजे फिर मन्नै कती सांझ के, कि बना खा के न, अर फिर लौट गई। फिर बेबे आ गई, बहनी तो धोक मारण आ रही थी, वा पहले गाम में गए, फिर आड़ा आ गए, फिर उन धोरै बैठे रहे। फिर वो सांझ के गए 5 बजे, जब काम कर लागी उठ के, पहले कासण कुसण मांजे, फिर सब्जी चीरी, फिर मखा ल्या छौंक और दूँ। तो इसमें प्याज, टमाटर सारा सौदा पड़ लिया है, ये भी सूखे मसाले गेर दूँगी। शिमला अर आलू काट रखे थे, काटे ली शिमला मिर्च भी आज। वो भर की कोनी बनाई, मखा उसमें घणा टेम लागेगा। थोड़ा सा फिर छौंक में मन्नै पानी गेर दिया था, नीचे लाग ना गा, मखा दाव सर तरी सी बन जाएगी, फिर ठीक हो जाएगा। तो यो लिया था दाव, जब फिर इसमें मन्नै शिमला अर हरी मिर्च गेर दी थी और धर दिया था ढकना ला के कुकर कर। फिर उरान लागी थी मैं हलवा बनाण। तो अड़ खड़ी हुई थी मैं 5 बजे, अर अड़ तै पांडा छुट्या मेरा 7 बजे। लगातार 2 घंटे खड़ी रही, न्यू पां इसे हो गए, जवाब दे गए जमा कती। फिर मखा यो सब्जी बनेगी, इतने इसने भूंद लियो। दो सीटियां में बन गई थी सब्जी, तो फिर पात धर दी थी उस पर। आज मैं चीनी घोल ली, पानी का ही गेर के नर न्यू बना दी थी पात। अरे पहले तो गेर दी सूजी, फिर इसमें गेर लिया थोड़ा सा चून, घणा खिंडा खिंडा सा हो जाए एकली सूजी का। और फिर चून गेरे पाछे, घी वाला गेरे पाछे पिया दे, मखा थोड़ा सा उसा गेर लियो ना बेसन का, तो मखा वो भी बढ़िया रहे और भी बढ़िया बन जाए। तो फिर बेसन लिया आई मैं एक मुट्ठी, फिर यो भी गेर लिया। फिर अपना लागी बनाना हलवा, इतने फिर साहिल ने गोला कस के धर दिया था सारा। और फिर बना बनो के नर अपना रोटी टुक्का का करया था। तो आड़े सब्जी तो बन गई थी, पात चढ़ा दी फिर मन्नै। और ये दूध का पतीला धरया था, उसको सारे चावल धर दिए धो के ना, फिर मखा खीर बनानी धर दूंगी। साथे एक बर चूल्हा कानी, एक बर इंडक्शन कानी, दोनों लोग करी गई काम। तो ज्यां तै भी तावला बन गया ना, तो और भी फालतू टेम लग गई। तो अड़े हो गया था सुनहरा सुनहरा मेरा, सही बढ़िया। भूंद की ना, फिर पहले में गेर दिया मैंने गोला कचौड़ा, और फिर उसका ऊपर गेरया था वा पाणी आली पात गेर दी थी, तो बहुत बढ़िया हलवा बण्या था। कोई बणा के देखियो न्यूए, जमा ए कमाल बणै सै। किम्मे भी कोन दिखता। क्योंकि मेरा काका हो जाए, पाणी पड़्या जब उसकी भाफ उठी ना, सारा रसोई में भाफ भाफ बन गई। तो फिर आड़े सारा पाणी पात गेर की ना, अर लागी थी फिर मैं इसने हलाण खातर। फिर 1 कप दूध का भर ल्याई थी। आज तो मखा सारा ये सौदा न्यारा ढाल तै कर ल्यां, बढ़िया बणा सै न्यू भी। फिर यो इसमें पाणी, दूध घुल गया तो एकला दूध में भी बन ज्या है, फिर वो भावै कोनी। बढ़िया बणो भी, जमा ए दो दो मुँह खाया जा। तो मखा बस यो इतना ही गेर ल्यूँ। फिर यो कई बार तो फेर रहन दिया, क्यों पात तो ले ताती थी, यो पाणी सीळा, दूध सीळा था। तो फिर इसमें थोड़ा सा एक्स्ट्रा टाइम और लग गया। तो देखो, इब हो गया है बणकी कती त्यार। आ जाओ सारे, खा लो। बढ़िया बढ़िया गरम गरम हलवा बणा के धर दिया था मन्ने। फिर आड़े दूध धर रख्या था पात तारे पाछे खीर खातर। उबलना ये उबल लिया जी, फिर मैंने इसमें चावल गेर दिए। फिर ये अपना खीर बणन लागी, उड़ान फिर मैं रोटी बनाण लागी थी, और साथ साथ फिर खीर भी रंध गई थी। साहिल जा था जोत लाण, दादर पर जोत लाया करे है, दो मंडी है, एक तो दादा है जो कई घरां का साझला है, वो सै बड्डा जमा ए, और एक फिर जो साहिल का दादा सै, उसकी सै मंडी आड़े अपनी डेयरी के आगे ही बणा राखी उसकी। तो आड़े सब्जी बन की त्यार हो गई थी, हलवा त्यार हो गया था और खीर भी त्यार हो गई थी। फिर बणा के रोटी मन्ने, मखा भाई आज थोड़ी ही लेट ला आइए जोत तू, रोटी ले जाइए। मखा त्योहार न भाई रोटी भी ले जाया करां हाँ दोनों मंडियां पर। अर जोत तू लाया कर साहिल, कई दिन हो गए लांदे न। बोले, आड़े रहूँ हूँ, इतना ला आऊँ जोत दादर की। मखा ला ले भाई, सरदा हो है तो भीतर में पितर देवता तो किमे साथ देवेंगे, माणस उन्हें टेम पर याद करेगा तो और भाई आदर मान करेगा तो। तो वे आड़े फिर रोटी टुक्का बणा के साहिल ताईं घाल की दे दी थी, दोनों जगह जोत ला आया। फिर दादी ने दिया आया था और फिर खुद ने खाई थी। और मन्ने फिर एक जोट पसीने सुखा के आराम करके और पाछे खाई थी। तो आड़े तवा धर राख्या है, चून बेगी दादी, और यो सारा इतोड़ला त्यार हो गया। तो अपना भी या थी आज की तो वीडियो, किसी लागी, पसंद आई, अपना त्योहार ना तो। जी राम राम जी, ठीक ठाक सारे, के कमा रहे हो, के कर रहे हो? सांझ का टेम हो रहा है, 7 बजे का, रसोई में तो आई हूँ, पसीने में पसीना तर गया, और ना खड़ी रहण की हिम्मत ना बैठण की, तो लोटी सूं। 5 बजे खड़ी हुई थी रसोई में जाके, नर 7 बज गए जब आई हूँ लिकड़ की। इब न्यू कहोगे खड़ी क्यों थी रसोई में? तो काम करूँ थी, खड़ी कोन थी। और काम सारा रसोई में खड़ी खड़ी का, के करां, तो न्यू खड़्या रहणा पड़े। घणा ही टेम लाग गया, थक गई जमा, अर बाकी न पसर गई। शायद घड़ी में आराम सा हो लेगा, न्यू हो लेगी भाई, हाँ, ये उठण जोगी सै, जब उठ के अपनी रोटी खा ल्याऊंगी और खा ल्यूंगी। और साहिल खाण लाग रहा है, दादी ने दिया आया। और उसका पापा काम में जा रहा है, वो आके खा लेगा और मैं अपनी बना के, उस ल्या के खा लूँगी। जाते बना तो आई है और टाइगर ने दे दूँगी। और सिर भी दुखण लग गया माड़ा माड़ा, क्या दुखण लग गया बेरा कोनी। फिर वीडियो तो आज पहले ही बहुत घणी बड्डी हो रही है, बक बक कोनी करूँ, शुरू हो जा तो फिर डटूंगा कोनी मैं तो। राम राम सारयां ने, वीडियो ने देखियो, पसंद आवे लाइक करियो, कमेंट करियो, चैनल ने सब्सक्राइब करियो। राम राम।